प्यार ॿारो अवी सभु कीअं आहियो उमेदु आहे त ठीकु ठाकु हूंदो ऐं पंहिंजे घर में वेही अवी कोरोना वायरस सां जंग कंदा हूंदौ पंहिंजी सिहत ऐं सफ़ाईअ जो ख़्यालु रखंदा हूंदव प्यारो ॿारो अॼु असां सिंधीअ में हिकु कहाणी पढ़ंदासीं ऐं असांजी अॼु जी कहाणीअ जो उनवानु आहे मछरनि जी गॾिजाणी प्यारा ॿारो हिन कहाणीअ जो लेखकु आहे अदल सुमरो ऐं हिन कहाणीअ जी मुसविर आहे महिर बानो प्यारा ॿारो सीमा ऐं दिलावर पंहिंजी मासीअ जे ॻोठु घुमणु आया हुआ हू पंहिंजे मासात सोरठ ऐं इसरार सां मिली ॾाढा ख़ुशि थिया हू गॾिजी ॻोठु घुमण लॻा लग। शाम जो ॻोठ जे गिटियुनि में ॿार रांद रूंद में मसरूफ़ हुआ हू बि पंहिंजनि दोस्तनि सां गॾु खेॾणु लॻा पर ही छा प्यारा ॿारो तव्हांखे ख़बर आहे त रांदि कंदे हुननि ॾिठो त ॻोठ जे गिटियुनि में ॾाढो गंद किचिरो हो ॻोठ जे भरिसां गंदे पाणीअ जो हिकु वॾो दुबो पिणु हो जंहिंजे करे ॻोठ में बदबू हुई पर मानू पैंजन कमन का कार्यन में मसरूफ़ होया हिनन के लगो ते सफाई तरफ गोठानन जो कोब ध्यान कोने प्यारा बारो होड़ा दुबे ते मच्छरन जी हिक वडी गर जानी थी सभु मच्छर वॾे जोश ऐं जज़्बे सां उन गॾिजाणीअ में शिरकत करण जे लाइ पहुता हिकु मच्छर ॿिए मच्छर खे चयो ॾेंगू दोस्त ही हिकु तारीख़ी गॾिजाणी आहे असां हाणे वधीक जो रतु चूसे प्यारा ॿारो गॾिजाणीअ में मच्छरनि खे हिकु अॻुणु चूंडण जो चयो वियो सभिनी में सलाह में कई कंहिं सुर सुर मच्छर खे चूंडण जी ॻाल्हि कई त कंहिं भूरे मच्छर खे पंहिंजो अॻुवाण चूंडण ते पए वीचारियो आख़िरकार सभिनी मच्छरनि भूरे मच्छर खे अॻुवाण तौरु अॻियां आंदो भोरे मच्छर स्टेज ते अची सभिनी खे सलाम कयो ऐं भूरे मच्छर स्टेज ते अची हीअ तकरीर शुरू कई दोस्तों अस पान में बधी होंगी तो असर के भी नुकसान नो पहचा सगव सब मूसा गडा आनी मच्छर को क्षमा प्यारा बारो रात थी भूरे मच्छर की अगवाणी में मच्छरनि नारा हणी निंड में सुतल केतिरनि ई नंढड़नि ॿारनि वॾनि ऐं पोढनि ते हमिलो करे जाम रतु पीतो उन ई हमले में सीमा दिलावर सोरठ ऐं इसरार बि शिकार थी विया होॾा मच्छर पेट भरे रत पी ट ॾींदा ऐं उन गंदे दुबे ते वञी वेठा ॻोठ जा माण्हू मलेरिया जी बीमारीअ में वकोड़जी विया इस्पतालूं उन्हनि मरीज़नि सां भरजणु लॻियूं ॻोठ वारा गणतीअ में पइजी विया त हाणे छा कजे नेठि ॻोठाणनि बि हिकु गॾिजाणी कोठाई ॻोठ वारनि चयो निंड में हूंदासीं ऐं ईअं बीमार थींदा प्यारा ॿार गॾिजाणीअ में ॻोठ वारनि गॾिजी फैसलो कयो त अॼु गोठ जी सफ़ाई कई वेंदी ऐं उन गंदे पाणीअ वारे दुबे खे मिटीअ सां भरियो वेंदो सफ़ाई करे सफ़ाई करण करे भूरे मच्छर जी फ़ौज ग़ाइबु थी वई उन खां पोइ वरी कॾहिं बि ॻोठ में मच्छरनि जी गॾिजाणी न थी सघी अमी सभु कीअं उमेदु आहे त ठीकु ठाकु हूंदो ऐं पंहिंजे घर में वेही कोरोना वायरस सां जंग कंदा हूंदौ पंहिंजी सिहत ऐं सफ़ाईअ जो ख़्यालु रखंदा हूंदव प्यारो ॿारो अॼु असां सिंधीअ में हिकु कहाणी पढ़ंदासीं ऐं असांजी अॼु जी, जी, जी कहाणी